शास्त्रेरो दादा। जना सेवा भाया। हा। रामराव महाराज। हा बरे। सेवा भाया ग्रंथ लेखन किदो बाबू महाराज। हा, लखन किदो, तीन आद्या ओर माई चले गे। जना रामराव महाराज को। हा। ई जो कलागो पृथ्वी तल छ। हा। 33 कोट देव कलागो मारो नमन कलागो। हावनी। एखादी कोई भूली चुक जर वेगे भी कलागो। हा, कती तीर्थ यात्रा करता करता रेगे जेन भी मारो नमन। ओर मारो नमन कलागो। हावनी। आणि महाराज केरे छे, जगेम कलागो बामण लोक घोळ घालरे छे। हावनी। अरे बाप रे धना। अन 5000 लेरे छे, येच गोरमाटी देरे छे बामणेन। अरे नगरम तांडो छे, तांडेर माई जगदंबा सेवा भार मंदिर छे। हा, अभिषेक करेरो तो कुण कररो छे? जना जगदंबा मातार मूर्ति तम बसारे नायक साहेब। हा। ना तो बामणेन बनाय कोनी, खरो कोनी नमतम। हा, अभिषेक कुण कररो छे? अभिषेक कुण कररो छे? आणि येन कत मेल मेल धनु महाराज? अरे बामण छे। हा। कारण दोष चालरो छे। हौद ना, विधी सिधी ओतरा जको वाच मेले छे। आवडी ओ विधी सिधी मा ताकद छे बाबू महाराज। हावनी, केता बामणेन बलाव लो। बामण लोक काय केरो तो मंत्र फेकच कलागो, मंत्र आवच काय म्हणे? तोन मंत्र कतरी? ए भुक्या, तो मंत्र आवच का? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। हा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। हावतरी। सर्व मंगले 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 सर्वार्थ साधिके। हा। त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमस्तुते हे नमो नमः। हा, नमो। केम ताकद छे बाबू महाराज? हा, पण मा। ओ मंत्र माई ताकद छे। हावनी। कारण भजन को बाबू महाराज। हा, काय को? भजन? काय को? अरे मिठो वाळो छे, मिठो। केती केती पूजू रे महाराज तोन केती। केती पूजू रे महाराज तोन। हमारे भजनी बाप माई, हमारे मामा श्री बेटा सोनू राठोड, हमारे बापून स्वर्गेर माई पुनरुपी जन्म लेणे करून तारे भाईयो 51 रुपया सप्रेम भेट दिनो। देवीदास गोपीदास जाधव। ए महाराज। हाँ। ढिलो कर ना महाराज, गडबड मत कर, गिरा, गिरा। सुभाष रामलू। चालत गिरा। इंद्र शांति 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। हमारे भाई देवीदास कैलासवासी गोपीलाल जाधव कोहली तांडा, हमारे भाई शांति 101 रुपया सप्रेम भेट। हमारे भाई आजी मंगीलाल चंदर कोहली तांडा। हाँ नो। लचीराम सवारी सवारी, उंदे शांति 51 रुपया। हाँ, वरुण राठोड, उंदे शांति 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। हमारे काकाश्री देवीदास कैलासवासी चंद्र राठोड हितनाळी तांडा, हमारे काका लागे। भजन काई को प्रकाश महाराज? वा रे वा। केती केती पूजू रे धनु तोन। हा, ज्ञानेती पूजू रे धनु तोन। ज्ञानेती पडेर छ बाबू महाराज। आज पूजा धनु महाराज। धनु महाराज। आज पूजा। आज तार भजन वच। हा। भजन आप तबकोच याडी। तार बारे आंग आरती। भजन आप युगई आईच। बारे आंग आरती महाराज। भजन मिटो वेळ आलो छे, मिटो वेळ। कोण प्रकाश? हा, बोल महाराज। गत कसे वेरी छ? कसे? हमार तांडोर माई, तांडूर मंडल छ। वा रे वा वा। तांडूर मंडलेमा। हा। दी गदा र गदा, गदा। वा रे वा, गदा महाराज जी। सारे दन गदान फुटे पर धूड खींच। हा। आणि सांजवेळा हा, हाकाल द। खेतारीन हाकाल द। हाकाल द, सुके पाके राडा चालू करे, उकडे कती। पण माटी हुशार रे। वा रे वा वा। माटी कसो रहू? हा, हा। धनुर्व्यासरी को माटी रे। हा, हुशार। हने जमेनी खाक लागो। हा, हा, जमेनी, जमेनी। वो गदान काई करे, सारो दन काम करे। हा, हा। सांज काई को मुळे मर्दारो वागेरो खालडो रे। वा, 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 वा। पर फुटे पर घाल द। हा, वा। खेतेन जावे, फळी खावे, जार खावे, मंगल्या। काई खाव, काई खाव। लोक विचार करे। हा, वा। हा। वा रे वा। खेतेर माई वाघ आरोच। हा वा नी। फळी खावच। हा। तुरी खावच। वाघ कधी तुरी खावच काय महाराज? जार खावच। सोयाबीन खारोच। लोक बॅटरी मारन जुटे। देख लिदे। गदार पण उपरती काय को वाघेरो खालडो रे। हा, हा, मुळा गदा दगार ऊपर वाघेर खालडो। वाघेर खालडो रे। हा, असे काही दबा गदा। असे हमारे पेदा मस्ते माटी हुशार रे। शाबास। विचार किदो। वा, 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 वा। दाड़ी क लागो। हो। खेतेर माई वाघ खारोच। हा, हा। हातेन बॅटरी लेलदो। लेलदो बॅटरी मारन देख रो। खेतेम गो। चलो गो। गदा खारो। हा। ऊपर वाघेरो खालडो रे। वा, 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 वा। विचार किदो, हातेर माई लकड़ी लेलदो। लेलदो हातेर माई। आसो ठोको। आसो मारो। आसो बमको। आसो मारो। वा गदा आंग। हा, मनक्या लार मारे वाळो। मनक्या लार। हा। ये भूमी गया। ओ। तापर आज चोट पड़े, आज पड़े। भजन कुलसी भी बोल। हा। भजन मुद्दे पर आजो। वा, वा, वा। म का केरो छू? मुद्दे पर। पंडू राजा स्वर्गवास वेगो। वेगो। ऊपर सात सभा छ। अच्छा, अच्छा। हमारा नायक साहब से मालूम छ। वा, वा, वा। एम सभा। एम सभा। ब्रह्म सभा। ब्रह्म सभा। इंद्र सभा। इंद्र सभा। सात सभा छ। वा, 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 वा। अजी ऊपर 21 सभा छ, तो आई नी। अच्छा, अच्छा, अलग नाम रेदो सिलक बाद में किया दूं नेक्स्ट टाइम में। नारद मुनि फरतो फरतो आवगो महाराज। पटपट गावडी त्राय दाव डुबे रे महाराज। जन धर्मराज छ। वा, वा, वा। इजो तेरवी छ। जरूर छ। तेरवी कतेती पड़ी, कतेती। पण एक भजन बोलून विषय सुरुवात करे वाळो छू। हा। याडी बोजाव बाई बेडे मावली। याडी बोजाव बाई बेडे मावली। याडी बोजाव बाई बेडे मावली। याडी बोजाव बाई बेडे मावली बना। केदा महाराज नाम। कालवा तांडो नायक रे मन। नाम काय? लक्ष्मण नायक। लक्ष्मण नायक दिनो मन। कालवा तांडा। कालवा तांडोरो 51 रुपया भजन मन। आनंदान कीधो भगवान रे। आबा खुश बोले दी भजन रे। नारायण, नारायण कालवा। सांभळ महाराज, नाम आतो सांभळ। नारायण। नारायण कालवा तांडोरो भगवान। हानो, हानो। मामारो कुल काई लागल तू के दे मने। हा। जरा सारा दिलो भगवान रे। भगवान रे। सारे भाइयो, हमारे भजने बाबतीर माई। हाँ, मलकापुरेर हमारे मामाश्री समदी, इंद्र समदी, 21 रुपया सप्रेम भेट। भेटी बद्दल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। भाइयो, शांतता बाळगो, विषय मुद्दे पर आयो छूं। याडी बोजा वटाई पेटेमा। हा, ओरी उपमा छेनी जगे। ओरी उपमा छेनी जगेमा, छेनी। जगेमा। हमारे मामाश्री पोतो जसवंत कुमार, उंदरे शांति नगर तांडा, 21 रुपया सप्रेम भेट। मीनाक्षी ओर पोती। मीनाक्षी। पोती। हमारे मामाश्री पोती, आज हमार दादा छेई करन, उंदरे शांति 21 रुपया सप्रेम भेट। लताबाई कैलास राठोड। हाँ, लताबाई कैलास राठोड। राहणार नगरम तांडा। बापूर बोडी। हमारे बापूर बोडी, उंदरे शांति 51 रुपया सप्रेम भेट। भेटी बद्दल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। हाँ, पुष्पाबाई प्रकाश, हमारे मामाश्री बोडी, उंदरे शांति 21 रुपया सप्रेम भेट। भेटी बद्दल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। 9 मिना राजी 9 दन। बोल, बोल, बोल। ए धना। बाबा। ए धना। आहा। भजन का केरो छूं? काय? इसी महाराज जायवाळो छूं ना। हा। हमार जो याडी छ। हावनी। 9 मिना। 9 दन। 9 दन जर वेगे याडी। हावनी। तो काय वच महाराज? हा, बाल बच्चा। बाल बच्चा वच। हावनी। पण हमार आबेर याडी कस? आबेर बाई कस? 3 मिना वेगे। हा, कोरस सरू। 5 मिना वेगे। कोरस सरू। कोरस सुरू करना करी। हा, 9 मिना तो नऊ कोरस करलत बा। अरे भाई, हमार जरा याडी तम पूछो। हा। हमार याडी होने कनाई कोरस मालम छेनी। मालम छेनी। कनाई सुई मालम छेनी। मालम छेनी। कनाई सीजर मालम छेनी। मालम छेनी, आजेरो। सारा दन हमार याडी काम कर। कर। दी टोकन माथे पर बेड़ो पाड़। हावनी। देखो, आबेरो जमानो कसो छ धनी महाराज। हा, कसो छ? ई जमानो कलियुग छ। हावनी। कलियुगात साधन पै सोपे। हा, जळतील पाप जन्मांतरीचे। जळतील पाप जन्मांतरीचे। जन्मांतरीचे, जन्मांत। महाराज, आपण भजन पॉइंटे पर जायेर छ। हा, पॉइंटे पर। पंडू राजा स्वर्गवास वेगो छ। वेगो, वेगो। नारद मुनी धनाने खबर कळायो छ, खबर। कळायो। धन जन नारद मुनी रे काई केरो तो धर्मराजेन। बोल, बोल। भगवान धर्म मार बापेने। अरे बाप कलावे संदेश के मेले छे मने। वा, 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 वा। आबे कुण छे बोले ती भजन रे। आबे कुण छे बोले ती भजन रे। मांग मांग धनु भिया मार बापेने। आवडा ढेकू छूं म तो पोती वतळाने। हा, हा, पोती। रच बोलू छूं ज्ञानेरो भजन। भजन कते शिकरो तार भिया? मारा तार भिया भजन केपर्या शिकरो? मार भाई छे। आप भाई। शिको केपर्या? आप कच मार विष्णु मारो भाई कच मना। हावनी। मन मालम छे धनु महाराज कते लगू छे। हा। जेन वावडी बा फेरतू आवच प्यारे भाइयो। हावनी। जेन चतो फेरतू आवच। हा। जेन आडो फेरतू आवच। हावनी। जेन हुबो फेरतू आवच। हा। ई मनक्या पार निकळच। हावनी, चढ जात। जो मनक्यान वावडी मा फेरतू आणि संतोष महाराज। माई गटकी खावच। डुबकी खावच। खावच, खावच। काई भिया? आज धनु। आज धनु डुबकी खावच। आज धनु खावच विष्णु। मार हातेर माई आज ओर मात्र। अब विष्णु खावच को धनु खावच पण खावच। डुबकी वच, डुबकी। मारो गुरु दिनो मानो जाना रे। हा। आज एक बात करतो हमार धनु भिया। हावनी, तार धनु भिया। काई को? हा। पेनार वाते केलागो से भोगनीच। भोगनीच, वो पेनार जको पोशाक भी भोगनो। काई बाई, कोनी? हावनी। पेनार वाते केलागो पूरे भोगनीच। हावनी, जुनी वाते जसो पेराव छ। जुनी वाते पूरे भोगनीच। हा, घाघरो टोकरी। अरे रे रे रे, काई भजन करे धनु भिया तू। हा। तू महाराज के तो लोग बेला मेले छ। आज भी देखो। अरे जो हमार पेनार पेदा मनसी छ। हा। ओंदुर बॉडी देखो। हा, देखो। ओंदुर बोलना देखो। हा, ओंदुर। ओंदुर वागणूक देखो। ओंदुर बाल बच्चा वगाणो देखो। ओंदुर बाल बच्चा देखो। हा, आज आबेर बाल बच्चा बाबू महाराज। आबेर देखो डोर डोर किलेर बाल बच्चा। ए! हसाब छे। आवडीक मुंडी रो। हा। आवडीक पिंडी रो। आबेर बाल बच्चा। एक कातल पिए वाळो। हा। गाडी बदान टक्कर खाए वाळो। खाए वाळो। जो हमार पेदा मनसी पेनार मनक्या छे। देखो आंगेर देखो, 50-50 सालेर देखो। देखो हमार याडी से बारो कसो छे। आज भी देखो, अब समिसान बेस गे तो परभात तोड़ी उठे नी। हमारे बापूरो कसो पांगड़ी रो रूप छे। हावनी। भोले महाराज केरे छे के पेनारो वात काई करो छो। आवडा घर बांधे पण घरे रखाड़े वाळो चाय नी आबेरो। ई जो हमारो लामा घर बांधो छे। पण घरे समाळे सरीक छ काई आवलाद देखो। छ काई? अरे जो बाप दादा कमाई करमेले छे। काई नायक साहेब, जो आपण बाप दादा कमाई करमेले छे। हा। म्हणजे आपण करतो आरो कोणती, खातो आरो कोणती। खातो आरो। तम काई खेताड़ी लियो? काई? तम काई घर बांधो? हावनी। अरे तमार मोबाईल पिसा तमेन पुरे नी। हा। तमेन काय को? महागाई बढ़गी, खर्चा महागाई बढ़गी। खर्चा ज्यादा है गो। अरे तमारो युग कसो रे बाबू महाराज? हा, कसो रे? युगन मात्र जोड छेनी, जोड। मग काय करायचं बाबू महाराज? काय केरोची, घरे म्हणा गावडी ढोर होते हमार कन। अरे सेवा भया सेवा किदो। हा, दुधाणो होतो सारी घरेर माई। मार भगवेर मुदो रे। हा। संतोष महाराज। सेवा भाया कने कतरा सोनो रे, हा। कतरा चांदी रे, अन कतरा हेली रुपया रे। अन सेवा भायार नाम कना कना पडो भा। कत कत पडो भा। अन जो पंडू राजा छे, हा। नारद मुनी धनेन खबर कळा नाको। हावनी। अब धर्मराज मात्र परेशान वेगो, परेशान। के करो जरे जरे गाये दी, माझ्या बनावत गाये दी। ए माझ्या बनावरे गाये दी। लगा, लगा। बाबू महाराज, हा। मग का केरोचू? हा। आता लोक हुशार छे, ज्ञानी छे, पंडित, मग का केरोचू बार बार? हावनी। लोकून सेवा तर कडीच भिया। कडरीच। कुणसो महाराज कुणसे पंते भजन बोल रे छे। हा, काय? आणि कतयान छोड रे छे। हा, बेटे। अरे नारद मुनी धर्मराजान खबर कळा नाको बाबू महाराज। हा, कळायो। धर्मराज विचार किदो, हमें जमेनी भा केलागो। जमेनी। सारी जगह केलागो, पोसेवाळो ब्रह्मांडेरो नायक श्री कृष्ण परमात्मा ओन बलाणू। हा, बलाणू और सलाह ले। अंगेर कार्यान केलागो, सलाह लेणू, सलाह। जो हमार मामा आज मरण चलो गो। चलो गो। जो हमार तांडेर नायक कारभारी सही सगासन बेटा भेन कांतरी विचार किदे वी। हा। कुणसे बेटा कतरा पिसा लगाडा। हावनी। तेरी कना ठेरावा। कुकाई। कुणसे जेवण करा। हा। जीव अंदर मात्र विचार किदे, विचार। मुरली उडालो, राजा तारी हो गया भजन। हावनी महाराज। काय संतोष महाराज? पंडू राजान दी बाई मनक्या। हो गया भजन। हावनी। जेन पंडू राजा केरो तो बाबू महाराज। हा, हा। एन दी बाई र। हा। एक कुंती। आणि माद्री। एक माद्री, एक अब श्री कृष्ण भगवान धर्मराज संदेश कळायो प्यारे भाइयो। हा, हा। श्री कृष्ण भगवान आरोच। जना धर्मराजा। हा। हमार धनी भिया केरो तो। हावनी। एक लागो चिठ्ठी कना लखे के लागो। अब के लागो, पीएम मोदी के लागो, वरनोच। 1947 बात वरण केरोच। बंद कर लागो माईकू। जना पीएम केरो बाबू महाराज। जना वसाड नगरी कुणस? हस्तिनापुर नगरी। मग का केरो छू? ये तो बात वरलीच धनी भिया। ए पागल, ये बात वरलीच। जना भारत देश स्वतंत्र कोनी हुयो तो? जे यांग दिल्ली राजा केरो छा, ई राजा कुण वेतो? कुण? धने केळू मुरली वाळे। आगा छोडून माता भजन पोषे। बोल, बोल, बोल। चलो यारो घोड़ा मेरे जाने, चलो, चलो। प्यारे भाइयो, मारो ना मुद्दो परिपूर्ण करेवाळो छू। प्यारू माने महाराज, पण जरा पाछे पर लागे, अब जरा गीत, अब जरा तो भजन, जरा मग तू मार मान क्या जो परबाती टाइम तू कथा जरा। तो नहीं दिया। श्री कृष्ण भगवान, हा। जर शिष्य धर्मराज, हा बरे। जर पाची पांडव केरो छा, हा, भीम, अर्जुन। भीम, अर्जुन, नकुल, सहदेव। सहदेव। आणि हा, पाच भाई। पाच भाई, कतरा महाराज? हा, राजा। ए महाराज, पाच कोनी। हा। भाई छो, छो, छो। आगरा म देखू छू। हा, बरे। लाठी बकू छू, मार दी। आज गमत बाबू महाराज। हा, का? श्री कृष्ण भगवान आवगो। आवगो। धर्मराज, हा। जर सन्मान कररो छे, सन्मान। आता सन्मान करे बाबू महाराज। हा। भले जणू धर्मराज श्री कृष्ण भगवान आवगो, भगवान। वाह, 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 वाह। अब गुरु जो बोले श्री भगवान। सन्मान कररो छे श्री कृष्ण भगवान। वाह। तू आरती बेल फूल फेकरे छे पाची पांडव ले जाना। मारो गुरु दिनो माने जाना रे। बोल भजन। जय सेवालाल, जय सेवालाल।